हाय लोगोफोर मोनानायनि मोनसे ब्लग लाबोबाय नै दंखाजोबो आंना नै लोगोफोर नै दहायनि मेवा अनला मेवा दंखायो गरमाव गरम बेदरबो भाजा दंखायो नै लोगोफोर नै नुना नुवाखै मोनायाव नै दंखाजोबो र' फिसाजो फिसाला लेखा फरायना फरायखा नायलांनो हागोन लोगोफोर जि गोलोमदों ओंखाम दंखायो माबा ओंख्रि दंखायो ओंखामल' संबाय गुदुं गुदुं ओंख्रिखौ मोनायाव सङो सानाव संखाजोबो आं फरायनाया बेबायदि लोमजानाया हामगोन ना हामाखै दांनायनांगौनो जा फिसालाया लोमजादों नै लोगोफोर इसर नै जाबोदों दानि लोमजानाय ना सानाव मोजां जायो मोनायाव रोसो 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 गुदुं जाबोदों दाख्लै लोमजादोंमोन ओमफ्राय दा सानाव मोजां जायो हराव उन्दुनाय टाइमाव लोमजायो लोगोफोर नै राजाया नै रोसो रोसो जानानै दं दे दसेल' लेरदो दोनदो ओइनो आलासिया जोंहा ओइनो आलासिया बुगालेले नुगासिनो फैबाय आबौमोनखौ नायनो लेंहरसै आं मोनाबायहाय लोगोफोर जा आइजों आबाजों मबाइल माबा नायगासिनो नै मालाय टिभि नायगासिनो आइजों आबाजों लोगोफोर ओइनो आलासि जानो फैनाया नै हाय अनलाय देनां नायनांगोन ना बोरायबा बुरैबा ओइनो बिमाया लान्सिया बिफायाबो लान्सिया जानानै दं गरमानो अयथासार गरम लोगोफोर ओइनो एडभान्टेजखौनो नायगासिनो खोमा नै नाय लोगोफोर टिभि नायगासिनो मालाय गावलायनाय गोदोनि आइडिया बे आंनि एडभान्टेज जागासिनो बेसेबा गरम नुवाखै सिबाय अन्थाव बाथाव बिमाबो बिफाबो गस्ला गाननो हायाखैनो गावसिनिथिंजाय बेबायदि गरम नङानो जोंनावथ' आरो दै गुदुं बायदिसो ना आबा दै गुदुं बायदिसोना जोंनाव मालाय गावसिना दै सेर नालाय थान्दा थान्दा गस्ला खुनाङानो कम्बलसो जोमो अखा हाबा लोगोफोर ओमफ्राय जोंनियाव दा दै गुदुं बायदि हाव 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 थानोनो हायाखै सिबाय लान्सिया जाजोबनानै दङ इनो लोगोफोर आरो बै रुमावबो दङ जारलासो लेखा फरायनाय मानसिफोरखौदि सिरि नायखुमाबासो मोनो लोगोफोर हथारैनो दा मोखाङाव नायफैबा बिसोर लेरफ्लायो ओंखायनो सिरि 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 फैनानै उनजोंसो फैनानै नायखुमायो आं ओमफ्राय आराम कलमखौ लानानै ना लोगोफोर कलमखौ ओरै फरायनोसै बायदि बहियाव लिरनानै थाफ्लागोन जै बिमा फैबाथाय ओरै मोनसेल' आखर फाइभखौ नायसिगोन आरो बिसोरो बिराद सैतान मानसिफोर ओरैनो नुवाखै 9ता जाबाय हरनि 9ता दासिमबो लिरखायाखै नै लोगोफोर माबायदि जागोन नुहाराखै लिरखाना लिरखाखा राजायालाय